राम राम भाई सब ने, मैं परफेक्ट जाटनी, जैसे कि गोहाना से, कति एक नंबर की लुगाई भाई। या वीडियो एक स्पेशल ना, एक बात का पता चल्या मन्ने, बात का तो मन्ने कई दिन तै पता चल रहा था। एक कुछ टाइम पहले नहीं, पूरे 2 साल पहले के करीब मन्ने एक लुगाई ने मेरे पास गंदा कमेंट कर दिया था, बहुत गंदा। और वो उसने पालण के चक्कर में कईयां की गोभी खुद रही है। तो वही मैंने उसकी एफआईआर करवा रखी थी। एफआईआर तो नहीं, एप्लीकेशन थी, जब तक एफआईआर नहीं हुई थी। तो उस एफआईआर में उसका नाम था, उनको गंदा कमेंट करने का, मतलब IT act उस पर लगता था। तो वा थी एक नंबर की, वही जो कहा करें, जो लुगाई बदनाम होती है, वो टाइप की है। यहाँ हमारे गोहाना के पास गांव है, बेरा न कौन सा, जागसी है, के है बेरा, you know, पता नहीं मुझे। तो वहाँ की थी बहू, लेकिन वा भाज के बड़ रही थी, मतलब वा और कास्ट की है, वा जाट के बड़ रही थी भाज के, या मोह ला री थी, पता नहीं मुझे इतना। ये सुनी हुई बातें बता रही मैं। तो भाई जिसका ब्याही आ री थी वो तो था एक नंबर का डेरा कति। तो उनने पुलिस ने बार बार संपर्क करया उनतै कि भई आपके खिलाफ ऐसे ऐसे है, एफआईआर करवा रखी है, या एफआईआर शायद हो रही थी, हाँ एफआईआर हो रही थी। तो पुलिस बार बार प्रेशर डाल रही थी कि भई उसने बुलाओ, उसको पेश करो, उसको पेश करो, उसको पेश करो, क्योंकि मैं पुलिस का डंडा दे रही थी। तो पुलिस बार बार जाकर बाहर आके खड़ी होगी, तो भाई उनने खुंदक सी पाल ली। तो उस गांव में आप सब जानते हो कुछ बदमाश हैं, मतलब जो अच्छी लंबी जेल काट के आ रहे हैं या जेल में हैं एट प्रेजेंट। उनसे मेरा कोई लेना देना नहीं, बदमाशां तै कोई नहीं, वो भली भांति मुझे मेरे बेटे की वजह से जानते हैं। तो भाई एक उसका जेठ भी था उनमें तो। उसका जेठ भी, कई केस थे उसके ऊपर भी, मतलब 307, 302 शायद, you know, जैसे भी थे, पूरा नहीं पता मुझे, लेकिन थे, कई साल मैं जेल में तै आ रहा था। तो वो सारे मेरे ऊपर कॉम्प्रोमाइज़ के लिए प्रेशर डालने लगे कि कॉम्प्रोमाइज़ तो करना पड़ेगा, हमारी बहू तो काढनी पड़ेगी। मन्ने न्यू कह दी, चलो भाई, आपके कहने से मैं इतना कर दूंगी, कोई बात नहीं, मैं इतनी वो नहीं हूँ कि मन्ने फांसी तुड़वानी, मन्ने बस फेस टू फेस ऐसे खड़ा होना है और मन्ने सिर्फ ये पूछना है भई तेरा के मैटर था जो तूने मुझे गालियाँ दी, बस मैं मेरा इतना। अगली अपना क्लैरिफिकेशन दे दे कि मैंने इस वजह से दी, मैं नेपालन की बुआ की बेटी हूँ, मैं नेपालन की वा हूँ, सौक सूं, मैं नेपालन की बेबे हूँ या मैं नेपालन की बेबे की छोरी हूँ, जो भी हूँ, आप उसने अपना तथ्य देना है कि भाई मैं तो इसलिए कमेंट किया, मन्ने की है मेरी तरफ से, आपने कह दी तो कॉम्प्रोमाइज़ हो गया। लेकिन एक बार तो मेरे सामने तो आवेगी। बोले आपके घरां कट्ठे कर देंगे। मैं इसी सी रंडी ने घरां के घरां झाड़ू पोछे खातर कोनी बड़न दूं मैं। मैं ऐसी औरतों को अपने, औरतों के, मैं तो घरां, रियलिटी बात है, मेरे घरां कोई नहीं बड़ सकता। हम अलाउ नहीं करते भाई, मैं ही अलाउ नहीं करती, मुझे बाहर का आदमी पसंद नहीं बिल्कुल भी अपने घर में, चाहे लुगाई हो और चाहे आदमी हो। देखो सच्चाई बात है, सब ने पता है कि म्हारे घरां कोई नहीं आया करता, ना आदमी ना लुगाई। ये तो ये थोड़ी मेरी इंस्टाग्राम की फ्रेंड आन लागी, ना तो मेरे घरां तो कोई नहीं आया करता। 24 घंटे के मैं कोई कोई दिनों अकेली रह जाऊँ घर में, घर ते बाहर भी मैं बहुत कम, एक बार झाड़ू पोछा करने के लिए। तो भाई मैं तो ऐसी औरत ने अपने घरां ना बड़न दूँ, थाने में बुलाओ, थाने में आओ। तो उसका जेठ मेरे ते न्यू बोला, म्हारी बहू थाने में नहीं आवेगी। मैं शॉक्ड, परफेक्ट जाटनी शॉक्ड। मखा मैं भी किसे की बहू हूँ, किसे की बेटी हूँ और किसे बालक की माँ भी हूँ, जवान बच्चा मेरा। मैं थाने में जान लाग रही, थारी बहू का के घुंघरू लाग रहे, वा तो भी भाज के बड़ रही है, मन्ने तो पूरी बारात लेके आई थी। और जाट की ए बेटी, तो जाट का ही ब्याह राखी मेरे बाप ने। तो भाई उस टाइम पर थोड़े एटीट्यूड में थे, पर वा औरत तो ठहरी एक नंबर की नल्ली। दो छोरियां ने तो पहला पाछे तो ले रही है, और जवान लड़कियां हो रही हैं उसकी। मतलब देखो आगे इस वीडियो को पूरी देखना, स्किप मत करना, इंटरेस्टिंग रियल स्टोरी है या। तो भाई दो छोरियां ने गैल ल्या रही, दो बालक इब इसके जाम दिए, इस नल्ले के जो आड़े आला है। कति एक नंबर का डेरा जमा। मेरे पास बदमाशी के मैसेज करावै था यो, फलाने ने जाणै है, मैं तन्ने भी जाणू और फलाने ने भी जाणू बढ़िया ढाल, पर मैं ना डरती किसे तै। तो भाई इनने धमकी धमकी दुआई मेरे ती, सारे ढाल की धमकी दुआई। मन्ने हाँ नहीं भरी कि मैं कॉम्प्रोमाइज़ नहीं करूँगी। तो इनने भाई पुलिस आली गैल सेटलमेंट कर ली, जो कि मेरी आईओ थी, इन्वेस्टिगेशन ऑफिसर महिला, उसकी गैल सेटलमेंट कर ली, क्योंकि ये तो ठहरे डेरे, ये तो पैसे लेवै अर सिस्टम हैंग करें, पैसे लेवै अर सिस्टम हैंग करें, सबकी गैल कॉम्प्रोमाइज के नाम पे पैसे लेवेंगे। तो भाई इनने वा फंसवा दी, पुलिस आली फंसवा दी। जबकि उस पुलिस आली को मन्ने ये बोला, मैं इस औरत को ही नहीं निकलने दूंगी, चाहे कुछ भी हो जाओ, जब तक या मेरे सामने नहीं आओगी। पुलिस आली बेचारी नू सोची, कंजू तो एवें ही है, सॉफ्ट हार्टेड है, तन्ने राजी बोले, तन्ने ननद कहे, तो तेरा कुछ नहीं बिगाड़ेगी। पुलिस आली ने रुपया में सेटलमेंट बिठा दी उसकी गैल। सेटलमेंट, ये तो ठहरे वही डेरे, इनने पुलिस आली की घुंडी उलझवा दी। विजिलेंस बुला के उसके हाथ लाल करा दिए। करा दिए तो करा दिए भाई, मन्ने के पीजे में बात करवाई थी, मन्ने तो नहीं की थी, मैं तो नहीं काढूं, वा मेरी गैल दगा करके अर वा उनके साथ सेटलमेंट कर गई, अक भी मैं तन्ने काढ दूंगी, इतने रुपये दे दो। 20,000 समथिंग में, 18-20 हजार में इनकी बात हुई। अगले ने तो 20,000 दे दिए और अगली ले लिए, हो गए लाल हाथ उसके तो उठाए, हो गए तो हो गए भाई, मेरी गैल दगा करे थी तो भगवान ने उसकी गैल भी कर दिया। देखो, मेरा स्पष्ट रहा कर स्टैंड हमेशा, आज तक जितने भी लोग मुझे अच्छे से जाने ना, उनको पता है। जिब एक बात मैंने ये कह दी भी या लुगाई नहीं लिकड़न दूं, और फिर भी उसने कोशिश करी मेरी गैल दगा करया, मैं नाटूं और वा मेरी गैल दगा करे, कागजां में काढ दूंगी। तो भाई मेरी गैल दगा करे तो पुलिस आली भी गई गिरदाबाद, गई गिरदाबाद तो गई जेल में, जेल में गई तो जेल में आ गए। आने के बाद क्या, आने से पहले इनका कॉम्प्रोमाइज हो गया, मतलब पैसे एक्यूरेट मुझे नहीं पता, लेकिन 8-10 लाख रुपए लेकर या जो औरत है ना नल्ली, या शायद बाई कास्ट लुहारी है, बाई कास्ट शायद, 8-10 लाख रुपए में पुलिस आली गैल सेटलमेंट कर ली ना, भी हम अपना केस वो ले लेंगे, गवाही तोड़ देंगे, तू बरी हो जाएगी। भाई होगी तो उड़े तो रुपये ले लिए, देख काम अगला का, रुपये ले लिए तो भाई पुलिस आली की बेल होगी, बेल होगी, केस में तो चल रहा आज भी, लेकिन वा डिपार्टमेंटल में फेल होगी। घरा बैठी है, मेरी गैल दगा करके देखो घरा बैठी। हालांकि मैं उसने नू कहा करती, म्हारे घर की, मतलब मेरे आदमी के गोत की, मेरे बेटे के गोत की छोरी है, तो म्हारी छोरी है। मतलब मन्ने सीधी ये कह दी थी, म्हारी तो बेटी ये है, मेरे मलिक खानदान कोई भी है, मलिक ओवरऑल कहीं भी है, तो म्हारी छोरी है। मतलब मेरी ननद टाइप हुई, मेरी हम उम्र थी तो ननद बोला मैंने उसको, मेरे से वो छोटी होती तो मैं बेटी बोल देती। उसने मेरी गैल दगा, फिर जिसने मेरी गैल दगा कर दे, मेरे के साली लगी भाई, वा गई गिरदाबाद, नौकरी आज जीरो है। और शायद इन फ्यूचर मैं दुआ करूँ हूँ कि वा बहाल हो जाए, लेकिन इन फ्यूचर मेरे हिसाब से नहीं होगी बहाल, क्योंकि डिसमिस हो रही है, वो अपनी डिपार्टमेंटल में फेल होगी। कोर्ट केस तो इनने रुपये लेकर फाइनल करा दिया। अब आते हैं भाई दोबारा उस औरत पे। वा औरत इतनी ढेरी है, किसी पे भी केस करवाती है, किसी पे भी कुछ भी करवाती है, फिर पैसे गैल सेटलमेंट करके ना और बल्ले बल्ले कर दे है। उनका तो बिजनेस है भाई यही। और उसने एक बहादुरगढ़ आली थी, हालांकि उसको मैं आज गाली नहीं दूंगी, उसकी गैल लाइव में बैठ के ये कही, उसको ये बताया, अक मन्ने किसी गन्नौर वाली डॉक्टरनी पे कॉम्प्रोमाइज के नाम पे पैसे लिए हैं और आज तक का रिकॉर्ड है, मैंने किसी की चाय भी नहीं पी है। इतने आदमियों पे केस कर रखा है, मैंने किसी पे भी चाय भी नहीं पी है। अपने घर तै भाड़ा ला के जाया करूँ, हफ्ते में 2 दिन जाना पड़ो थाने में, 40 रुपये ऑटो के डेली के लागे, जब भी मैं जाऊँ, मतलब चाहे मैं हफ्ते में जाऊँ, चाहे 10 दिन में जाऊँ। तो भाई उसने क्या करया, अब जो करंट पे आते हैं, अब उस औरत ने अपने उस जेठ के खिलाफ बुटाना चौकी में 376 की दरखास्त दे रखी है। उस जेठ के खिलाफ, जुणसा जेठ नू कह था, म्हारी बहू थाने में नहीं जाओगी। आए, इतनी गंदी लुगाई है तू। उस जेठ की गैल अपनी सहमति तै वा सो री। वा मेरे धोरै किसी ने ऑडियो भेज रखी उसकी, ये कहा मैं अपनी मर्जी से संबंध बनाए थे इसकी गैल, पूरी रिकॉर्डिंग भेज रखी किसी ने मेरे पास। बेबे या अपनी मर्जी से तो इसके गैल सोई। अरे बात देखी, 76 लुआ दी इसने इसके। उस जेठ के ऊपर, जुणसा जेठ चौड़ी छाती करके नू कहता, म्हारी बहू थाने में नहीं आओगी। इब उस जेठ तै भी कहनी थी मन्ने, मेरा है गुआंढी भाई, इब तक तो मैं भाई नहीं कहा करती, नाम लिया करती। मेरा है गुआंढी, बरोदा जागसी में कोई वो नहीं। नू बता भाई, इब थारी बहू कित गई थाने, तेरे खिलाफ पर्चा। इतनी नीच लुगाई भाई मन्ने नहीं देखी थी। अब आप लोगों ने ये बतानी है, क्या ऐसी औरत है, मतलब समाज के लिए अभिशाप है या नहीं है, जिसके बारणे चार बेटी और बेटियां जवान हो रही, आज भी वो इन हरकतों में घुसी हुई है कि इब उस जेठ ते भी पैसे लेने के चक्कर में। इब उस जेठ पे भी रुपये लेवैगी वा। मतलब किसनी नीच औरत है भाई तू, आए चोचे मुँह आली। जो शब्द तूने मुझे बोला था ना कमेंटां में, वो सब तो आज तेरे पर सिद्ध हो गया। अब उस जेठ की जो दरखास्त ही है शायद, अभी तक तो एप्लीकेशन ही है मेरे हिसाब से, पर्चा नहीं है। कीड़े पड़ेंगे मेरी भाभी का, कीड़े। देख भाई, अगर मेरी कहीं भी जरूरत पड़े ना, तो मैं कति छाती ठोक के मैं उसका इलाज कर सकूँ, क्योंकि मेरे हाथ में, क्योंकि मैंने तो इब भी कोर्ट में ला रखी उसके खिलाफ, क्योंकि मैं दुश्मनी भूल्या नहीं करती कदे भी। तो मैं अभी आपको भाई बोल रही हूँ, क्योंकि मेरा गुआंढी है। तो आपके मन में अगर कुछ था तो वो अलग था, लेकिन मेरे मन में आपके प्रति कभी कुछ गलत भावना नहीं। तो मैं आज आपको भाई बोल रही हूँ। तो भाई, उस रांड के जेठ, अगर आपको मेरी कहीं भी हेल्प की जरूरत है, कहीं भी थप्पड़ मारने का दम रखती हूँ उस औरत पे। और अगर मेरी हेल्प की आवश्यकता ना हो तो एक सुझाव देती हूँ, भटका दो, भटका दो, भटका दो। सारा ही मामला खत्म हो जाएगा। सॉरी भाई, थोड़ी तबीयत खराब है ना, इसलिए खांसी उठ रही है। सबसे बढ़िया उपाय ये है कि भटका दो, खलास कर दो। इतना देश कर लिया इस एक लुगाई ने, ये तुम्हारे घर के लिए बट्टा है। ऐसी औरत घर के लिए बट्टा है। मतलब इतनी श्योरिटी से उस ऑडियो में या लुगाई नू कह है, हाँ, या उस दिन ना, मेरा उस दिन ये होया था, उस दिन यो मेरे पास सोया था, और या छोरी ना इसकी है। ऐसे सर्टिफिकेट दे रही है, डीएनए दे रही है खुद। इतनी गंदी औरतें भी हैं भाई, हैं? इतनी गंदी औरतें भी धरती पे हैं। सच में औरतां ने घणा बट्टा बैठा दिया देश का। मतलब आज से शायद 3-4 साल पहले से उसके साथ, जेठ के साथ वो संबंध बना रही है, और आज उस जेठ के खिलाफ वो 376 मीन्स बलात्कार का केस करवा रही है। तो आपके हिसाब से ये बताना भाई, आपने कमेंट में बतानी पूरी वीडियो देखकर, क्या वो औरत किस हद तक गलत होगी जो दो बाळकां तो, जो छोरियां तो पाछे तै ले रही, पाछे तै मीन्स किसी और गैल ब्याह कर रखा था, और उस पे भी 76 लुआ का रही है, उसके भी भाई पे 76 लगवा का रही है। और वहां से दो बाळकां तो अपनी गैल ले आई, दो छोरी बाड़ा जाम दी, दो छोरियां में तै एक छोरी तो नू कह या मेरे ब्याहे खसम की, और एक छोरी ने उस जेठ के सिर ला रही है। हो सकती है, मैं ये नहीं कहती नहीं होती, लेकिन जो आज उसने बलात्कार का केस लुआया है ना, वो मतलब कितना नीच काम है। इसका थपड़ा दो। और उन पुलिस वाले ते भी निवेदन है हाथ जोड़कर, ऐसी औरत, मतलब मेरे हिसाब से नए कानून में कुछ ऐसी अमेंडमेंट हुई है कि ऐसे जो स्वाद लेकर न 5-4 साल और फिर 76 लगवाना, उनकी थोबड़ी ने तोड़न का प्रावधान हो रहा है। लुगाइयां की, लुगाइयां लुआवेंगी 76 तो आदमियां की तो औकात है बेचारे की, 76 लुआ देंगे। आदमी तो हाथ जोड़ के ले लेंगे 76 ने, दे दो 76। तो भाई आपने ना कमेंटां में अपनी राय देनी है। और ये कोई झूठी घटना नहीं है, झूठी घटना नहीं है, कति 100%, इसमें 1% भी झूठ नहीं है, 1% भी, क्योंकि झूठ तो मैं बोलना ही नहीं करती। हाँ, थोड़ी मैं फनी हूँ, मजाकिया हूँ, इसको थोड़ा फन वे में मैंने डाइवर्ट कर दिया, कन्वर्ट कर दिया, तो इसलिए आपने पूरी वीडियो देखनी है, एक एक पॉइंट को समझ के अपना कैलकुलेशन में एक, दो, तीन, चार, जितने भी कमेंट आपसे होंगे ना, उतने कमेंट करने हैं और ज़्यादा से ज़्यादा शेयर करनी है। जो इस प्रकार की महिलाएं हैं, ये वीडियो बनाने का मेरा मकसद ये है, जो इस टाइप की महिलाएं हैं ना, जो पहला तो स्वाद लिए जा आदमियां के, और फिर जाकर अगले का नू कह दे, मेरा तो रेप कर दिया। भाई, रेप एक ही बार होता है, रेप बार बार नहीं कर सकता कोई भी, एक बार कर लेगा इंसान, लेकिन दोबारा रेप नहीं हो सकता। जो लगातार 3-4 साल से उसके साथ संबंध बना रही है, डायरेक्ट इनडायरेक्ट जैसे भी, वो रेप नहीं है, वो आपकी सहमति से है, सहमति है। और जो नई आईपीसी के अकॉर्डिंग जो एक्ट लागू हुए हैं, उनमें ये है कि जबरदस्ती बनाए हुए संबंध रेप में माने जाएंगे, और जो लगातार कई सालों तक संबंध बन गए ना, वो रेप नहीं है। तो मेरी बेचारी, तन्ने चेक नहीं मिलेगा। अगर मैं तो बीच में ले ली ना, तेरे इसे घूंसे मार दूंगी उड़े, याद रख। क्या कहती तू लाइव में बैठ कर उस बहादुरगढ़ आली गैल? गन्नौर आली पर रुपये ले लिए। रुपये तो तेरा एक एक सबूत है, जड़ा जड़ा तू रुपये ले रही ना, कुछ एक एक प्रूफ मेरे पास है। अधे घरां बैठी हूँ, कित्ते नहीं गई, लेकिन अपने आप अगला नू देखा कि वा औरत जेन्युइन थी उस टाइम पे। जिब इस रांड ने, इसके कुणबे नू कही म्हारी बहू थाने में नहीं आ, जेन्युइन एक एक चीज, एक एक चीज मेरे पास तेरी भेज राखी, किस धोरे कितने रुपये ले रही, किस धोरे कॉम्प्रोमाइज क्यूकर करया, किसके ऊपर के केस कर राख्या है। परफेक्ट जाटनी ने 76 का केस ना करवा राख्या किसी पे भी, अपनी सेल्फ रिस्पेक्ट के लिए। मेरे को गाली दे के जा रही थी तेरे जिसी रांड, इसलिए मैंने केस कर राखे हैं। मैंने 76 का ना कर राख्या, ना किसी पे पैसे का वो कर राख्या, हनी ट्रैप में किते। तो इसलिए भाई वीडियो लंबी होगी, तो मैं वीडियो को यहाँ समाप्त करती हूँ। ज़्यादा से ज़्यादा लाइक करना, शेयर करना, कमेंट करना, और इस बारे में अपना विचार जरूर व्यक्त करना कि जो ये महिलाएं ऐसे करती हैं उनके ऊपर के कार्रवाई होनी चाहिए, सामाजिक के कार्रवाई होनी चाहिए, कानूनी के कार्रवाई होनी चाहिए। तो राम राम सारयां ने।